ये झूठ कपट के दुनिया मा बाबा तोरे बस विश्वास। भगवत गीता के लास्ट उपदेश जो होइस हवय ना, त कृष्ण भगवान ह अर्जुन ल कहिथे। नाइट शो करे के बाद भी, रात जगे के बाद भी दिन फिर जगत हन। नमस्कार, जय जोहार संगवारी। संगवारी, जैसे कि आप मन ला पता है, 17 जनवरी के फिल्म आने वाले है, देख सकत, डोली लेके आजा। और संगवारी हो, फिल्म के पूरे स्टार कास्ट मन आज पहुँचे हैं। कहाँ पहुँचे संगवारी हो, चला आप मन ला मैं बतात हूँ। तो देख सकत हो आप मन मोर पीछे से देख के तो आप मन जान ही चुके हो, श्री श्री 108 सत्यनारायण बाबा के द्वार में पहुँचे हुए हैं रायगढ़ में। तो चलो उखर मन से जानबो कि आज यहाँ पहुँचे के का उद्देश्य है। लगातार उमन जो है चटुआपुरी धाम जाथे और स्टेज शो में जाथे हुए तो देख सकथव, बाबा जी अब द्वार में पहुंच चुके हैं। डोली लेके आजा टीम अपन फिल्म के सक्सेस के लिए आशीर्वाद मांगे बर पहुंच चुके हैं। और किशन सेन भैया, पूरा टीम, मंजिमा शांडिल और अज्जू भैया, फिल्म के स्वयं प्रोड्यूसर अरविंद कुर्रे भैया जी, और इस तरीके से ये कुछ है दृश्य। और ये बाबा जी है स्वयं, रोज यहीं तपस्या में लीन रहते हैं अपनी अवस्था में, इसी प्रकार की अवस्था में। जब भगवत गीता के लास्ट उपदेश जो होइस हवय ना, त कृष्ण भगवान ह अर्जुन ल कहिथे, "कर्म ही फल की प्राप्ति है अर्जुन, जन्मों का लेखा जोखा है, कर्म से ही हो सब धर्म का साधन, इसलिए कर्म विधान बना है।" त एक अच्छा कर्म हमर लेके आत हन, जे मानव जगत के कल्याण होही। हम के सपना पिक्चर बनाए के नहीं, पिक्चर चलाए के है, जेकर से हॉस्पिटल खोलना है। हमर प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर भैया के सपना है कि हॉस्पिटल खोलना है, जेमा हर गरीब परिवार के आधा पैसा में इलाज होही। यही सपना लेके हर दरबार में, कभी माता रानी के मंदिर, कभी चटुआपुरी धाम, कभी ये आज बाबा जी के, सत्यनारायण बाबा जी के दरबार रायगढ़ आए हन हमन ह। यही मकसद से आए हन, जेमे सब कल्याण, सबके विकास के लिए हमन ह गुहार लगा सकन, हाथ जोड़ सकन कि बाबा के सब देवी देवता हो, आशीर्वाद दव हमन ला कि हमन अपन जो सपना देखे हन हॉस्पिटल बना के, जेमे हर गरीब परिवार के मदद हो सके, वो मनोकामना हमर पूर्ण हो सके। त यही उद्देश्य से हमन आज रायगढ़ पहुँचे हन। बाकी किशन भाई, तहूँ बता यार। नहीं, नहीं, सही बात है बिल्कुल। भाई, जहाँ अगर अच्छा इंसान है, तो हमन मानव जगत बर, मानव के हित बर सोचत हन, तो ओमन नहीं सोचे जी। वो 100 रुपया अगर टिकट लेथे, तो हमारे लिए नहीं लेथे, वो हॉस्पिटल के लिए लेथे। ओकर भी योगदान रही, तो हमर सौभाग्य के बात है, ओकर मन लिए भी कि महेंद्र महेश्वर जैसे सोचिस, और वो सौभाग्य में हमर पूरा छत्तीसगढ़ के जनता ल साथ देना, काबर ओमा हमार फायदा नहीं है। देखो, बाबा जी के आशीर्वाद से, ऊपर वाले के आशीर्वाद से हमन ला कहीं कहीं पब्लिक, छत्तीसगढ़ के जनता जानथे। सेलिब्रिटी हमन ला बना चुके, हीरो बना चुके, एक्टर बना चुके, लेकिन अब हमला बनाना है हॉस्पिटल, जेमा हर कोई के योगदान होना चाहिए। बहुत बड़े बात है कि महेंद्र महेश्वर जी के सपना में हर कोई हमन शामिल होवत हन। आपके पुण्य में आप भी भागीदारी हो। 100 रुपया में आपके, पता नहीं है, 100 रुपया में आपके 1 करोड़ के या 2 करोड़ के, 4 करोड़ के हॉस्पिटल बनी, जेमा गरीब मजदूर मन के इलाज होही। तो एमा आप भी भाग्यशाली हो। हमर जनता मन जेन पिक्चर देखे बर जाही, ओमन किशन पूनम ल देखे या किशन मंजिमा देखे ल नहीं जाते, वो हॉस्पिटल के सपना पूरा करे ल जाते। तो सबसे निवेदन है, बिल्कुल आप सब आहू और 17 जनवरी से पिक्चर लगत है, अपन आशीर्वाद दो मंजिमा जी। बिल्कुल, आप सब तो उद्देश्य ला सुने चुके हो, हमर डायरेक्टर सर बता चुके हैं किशन, तो वही है उद्देश्य। तो बिल्कुल आप मन के सपोर्ट चाहिए हमन ला, और बाबा जी के आशीर्वाद भी ले डालेन, माता रानी के भी आशीर्वाद मिल गए है, तो आप मन के आशीर्वाद बिल्कुल बना के रखे रहो। 17 जनवरी के बिल्कुल हमर पिक्चर ला जाओ देखे बर, और यही आप मन से कामना है। तो अज्जू भैया भी कुछ बोलना चाहते, देखा थे बहुत टाइम से बारी नहीं आते बेचारा के, तो पूछो अज्जू भैया से। हाँ, तो अब सब ला बता चुके हैं किशन भैया, अरविंद भैया मन कि हमर जो फिल्म है डोली लेके आजा, ओकर जो उद्देश्य है एक जन सेवा हरे। तो बस ओकरे बर हमन पूरा टीम जगह जगह मंदिर में हाँ, मेहनत करत हन बहुत ज्यादा। आशीर्वाद लेथन ताकि हमर फिल्म ला सफल बनाए। रायगढ़ आए के भी उद्देश्य है, रायगढ़ आए के हमन मोबाइल में देखे रहेन कि एक बाबा हे, नानचन लइका से अपन जीभ काट के बैठे हे, भूख प्यास। भाई, अभी हमन ह जे आप मन कोई भी बिना खाए बिना पिए, घाम में तो जब गर्मी आथे, 10 मिनट धूप नहीं रह सकन हमन। तो ये आदमी ह देखो तो के साल हो गए पता नहीं, हम तो नान रहेन, ठीक, सुने रहेन, आज देख भी डरेन, ठीक है। तो ये सब जो होथे ना, कोई ताकत, कोई शक्ति करवाथे, भगवान के प्रति जो आस्था, परमात्मा के प्रति जो लगन जो रहिथे ना, तही ये सब चीज़ करा सकथे। तो यही परमात्मा अगर सुनत होही, यही मेर आसपास होही, तो हमर बात ला सुने, हमर गुहार ला सुने कि देखे ला आवे पिक्चर, जनता जनार्दन के लिए पिक्चर बनाथन, पब्लिक के लिए बनाथन। का बताओं मैं जो सोचत हूँ तोला कि मैं पिक्चर बस बनाए के सोचे रहे हूँ, ठीक है, पिक्चर बना जो हूँ ऐसे एक, लेकिन कैसे देवता टाइप के एक आदमी हमर जीवन में आइस, महेंद्र महेश्वर जी। ये आदमी का सपना दिखा दिस, वो आदमी मोला लगथे किशन भाई बाबा का अवतार है। सही बात। ठीक है, वो आदमी है ऐसे, मतलब एक गुरु घासीदास बाबा बन के सामने में सो सपना देखे, देख अरविंद भाई पैसा नहीं कमावन, जो पिक्चर के कमाई होही, इतना प्रचार करो, इतना अच्छा बनाओ पिक्चर ला कि पिक्चर के जितना भी कमाई होही, ओकर हॉस्पिटल बनाबो, जेमा हर गरीब परिवार के आधा पैसा मिला। इतना सुंदर सोच लेके नहीं, ते बोल देस तो मैं भी आज दिल के बात रखना चाहूँ। अरविंद भाई, मैं भी एक मामूली हल्का में पिक्चर ले रहे हूँ एला। हाँ। जब महेंद्र महेश्वर जी नहीं मिले रहिस, जब ओकर उद्देश्य जाने ना, तो एक जुनून, एक सपना बन के कि नहीं यार, अपन लिए तो जी चुके हैं, अब हॉस्पिटल के लिए, अब लोगन के मदद के लिए जीना है। तो ओकर वजह से देखो, नाइट शो करे के बाद भी, रात जगे के बाद भी, दिन फिर जगत हन, थोड़ा मोड़ा 10 मिनट, 15 मिनट कार में ही सोवत हन। तो ये एक महेंद्र भैया के जो एक सपना है ना, ओकर पावर है। काबर वो लोगन हित में सोचत हे, वो जनहित में सोचत हे, तो कहीं ना कहीं हमन ला भी शक्ति मिलिस कि नहीं यार, पिक्चर के लिए दुनिया करथे यार, दुनिया पिक्चर बनाथे, एंटरटेनमेंट करथे, लेकिन हमन ला लोगन के हित बर सोचिस वो, हमें मन जी भाग्यशाली जो ये टीम हमन जुड़े हैं, तो आप ला भी भाग्यशाली बनना है, पिक्चर देखना है। ये मुहिम ला पूरा करो संगवारी हो, ये हॉस्पिटल के सपना, हॉस्पिटल कोई या काकरो हमन नहीं बनातन ना, कोई महेंद्र महेश्वर बनावत हे, हम सब मिल के बनाबो। आप मन बनावत हव, आप मन के सहयोग से हॉस्पिटल आपके एक टिकट बनाई। के बिना बिल्कुल हो नहीं सके, तो बिल्कुल आप मन के सपोर्ट चाहिए। परिवार के संग देखे ला आव, डोली लेके आजा फिल्म जो 17 तारीख के आवत हे, हर सिनेमा घर में लगही, हाउसफुल कर दो भाई हो। ये पिक्चर के मकसद कुछ अलग है, जन सेवा जन कल्याण है, जेकर में सब झन हिस्सेदारी बनाओ, आप मन के प्यार मया बनाए रखो। यही उम्मीद के साथ आप मन से गुहार लगाथन, हर जगह जावत हन भाई हो, 17 तारीख के पिक्चर आवत है, सब परिवार देखे बर आहू। जय जोहार, प्रणाम करत। बोल सत्यनारायण बाबा की जय। ये झूठ कपट के दुनिया मा बाबा तोरे बस विश्वास रहे, जब तक मोर हृदय मा प्राण रहे, बाबा तोरे से बस गुणगान करे। भोले भंडारी शंकर त्रिपुरारी, मोर दयालु बाबा, हे शिव अविनाशी।